पिशावर में रेडियो पाकिस्तान खे ॿाहिरिरींदड़ मुख्य जवाबदार खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे पुलिस मूजिब रेडियो पाकिस्तान पिशावर खे ॿाहिरिरींदड़ मर्कज़ी जवाबदार मुसाखान खे पखा गुलाम वारे इलाइक़े मां गिरफ़्तारु कयो वियो रहे त नव मई ते तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान ख़ान जी गिरफ़्तारी खां पोइ एतिजाज दौरान पिशावर में रे रेडियो पाकिस्तान खे ॿाहिरि ॾिनी वई हुई उन रेडियो पाकिस्तान जो मेन गेट तोड़ींदड़ तो जवाबदार खे बि गिरफ़्तार कयो